ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह पीएम किसान सम्मान निधि योजना के 21वां किस्त करिन जारी। धमतरी म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय कृषि मंत्री होइन शामिल। किहिन के किसान मन के हित सरकार के सबले पहिली प्राथमिकता हरय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली अंबिकापुर म राखे गे जनजातीय गौरव दिवस के समापन समारोह म संघरही। ये बेरा म मुख्यमंत्री जनजातीय ग्राम अखरा विकास योजना के करही शुभारंभ। राज्य सरकार ह बिजली बिल म उपभोक्ता मन ल दे हे राहत। 200 यूनिट तक बिजली के खपत म हाफ बिजली बिल के मिलही फायदा। अउ छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म अल्लूरी सीताराम जिला म आज होए मुठभेड़ म तीन महिला समेत सात झिन माओवादी मारे गे हें। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज तमिलनाडु के कोयम्बटूर ले पीएम किसान सम्मान निधि योजना के 21वां किस्त जारी करिन। देश भर म 9 करोड़ किसान मन के सहायता बर 18,000 करोड़ रुपया ले जादा के रकम जारी करे गे हे। ये बेरा म श्री मोदी ह किहिन कि राष्ट्र प्राकृतिक खेती के मामला म वैश्विक केंद्र बन गे हे अउ एखर जैव विविधता नवा आकार लेवत हे। एती धमतरी के एकलव्य खेल मैदान म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान शामिल होइन। ये बेरा म श्री चौहान ह प्रदेश के 24,70,000 ले जादा किसान मन ल 494 करोड़ रुपया ले जादा के रकम जारी करिन। ओमन किहिन कि किसान मन के हित सरकार के सबले पहिली प्राथमिकता हरय। श्री चौहान ह किहिन हे कि केंद्र के एनडीए सरकार खाद्य सुरक्षा, किसान मन के उपज के पूरा दाम, निःशुल्क राशन अउ पोषण आहार सुनिश्चित करे के छह सूत्री कार्यक्रम म काम करत हे। कार्यक्रम म केंद्रीय कृषि मंत्री ह प्रदेश के 780 गांव ल एक दूसर ले जोड़े बर करीबन 2,225 करोड़ रुपया मंजूर करे के घोषणा करिन। राज्य सरकार ह बिजली बिल म उपभोक्ता मन ल राहत दे हे। अइसन उपभोक्ता जिखर बिजली के खपत 200 यूनिट तक हे, ओमन ल हाफ बिजली बिल के फायदा मिलही। नवा योजना 1 दिसंबर ले लागू होही। सरकार के ये फैसला ले राज्य के 36 लाख घरेलू उपभोक्ता मन ल सोज्झे फायदा मिलही। उहें, 200 ले 400 यूनिट तक बिजली खपत करइया 6 लाख उपभोक्ता मन ल अवइया बछर भर तक 200 यूनिट तक हाफ बिजली बिल के लाभ मिलही। ये उपभोक्ता मन ल एक बछर तक के छूट दे गे हे, जेखर ले ये बेरा म अपन घर म पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना म सोलर प्लांट लगवा सकंय। अइसने 200 यूनिट तक हाफ बिजली बिल योजना ले प्रदेश के 82 लाख उपभोक्ता लाभान्वित होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली विधानसभा के विशेष सत्र के दौरान नवा बिजली योजना के घोषणा करत किहिन कि राज्य सरकार के प्राथमिकता हर उपभोक्ता ला सस्ता बिजली देवाना हे। छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म अल्लूरी सीताराम जिला म आज होए मुठभेड़ म तीन महिला समेत सात झिन माओवादी मारे गे हें। सुरक्षा बल ह घटना के जगह ले माओवादी मन के शव के संग दू ठिन AK-47 rifle समेत आठ ठिन हथियार बरामद करे हे। खबर के मुताबिक, अल्लूरी सीताराम जिला म ये मुठभेड़ काली ले चलत हे। काली मुठभेड़ म हिड़मा समेत छह झिन माओवादी मारे गे रिहीन। सुरक्षा बल कोति ले वो क्षेत्र म अभी घलो सर्चिंग ऑपरेशन चलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बड़े नक्सली लीडर मांडवी हिड़मा समेत छह झिन माओवादी के मारे जाय म सुरक्षा बल के साहस के प्रशंसा करिन हे। श्री साय ह किहिन कि हिड़मा के अंत न सिर्फ एक ऑपरेशन के उपलब्धि हे, भलुक लाल आतंक म गहरा चोट हे। इही बीच आंध्र प्रदेश पुलिस ह 50 झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। ये माओवादी म सुकमा जिला के जगरगुंडा अउ केरलापाल एरिया कमेटी म सक्रिय कतकोन सदस्य शामिल हें। छत्तीसगढ़ मध्य प्रदेश के सीमा म बोरतालाब क्षेत्र ले लगे कनघुर्रा के जंगल म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एमपी हॉक फोर्स के उप निरीक्षक आशीष शर्मा शहीद हो गे। जानकारी के मुताबिक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ एमएमसी जोन म माओवादी मन के होए के खुफिया सूचना मिले म सुरक्षा बल कोति ले संयुक्त ऑपरेशन चलाए गीस। ये दौरान कनघुर्रा के जंगल म पहिली ले मौजूद माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। ये मुठभेड़ म उप निरीक्षक आशीष शर्मा गंभीर रूप ले घायल हो गीन, जउन ला बने इलाज बर राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जाए गीस, जिहां डॉक्टर मन ह ओमन ला मृत घोषित कर दीन। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी, अउ आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, के टीम ह आज रईपुर, बिलासपुर, दुरूग, अंबिकापुर, जगदलपुर, गरियाबंद अउ महासमुंद शहर के करीबन 20 ठिन जगह म एक संघरा छापा मारिन। ये कार्रवाई वो अधिकारी मन के घर अउ कार्यालय म करे जात हे, जिखर ऊपर पटवारी ले राजस्व निरीक्षक परीक्षा म गड़बड़ी या भ्रष्टाचार के आरोप आगू आए रिहिस। आने-आने जगह के तलाशी लेके दस्तावेज, डिजिटल रिकॉर्ड अउ आने साक्ष्य जुटाए जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 20 नवंबर के एक दिन के दौरा म छत्तीसगढ़ आही। श्रीमती मुर्मू अंबिकापुर के पीजी कॉलेज मैदान म राखे गे जनजातीय गौरव दिवस के समापन समारोह म माई पहुना के रूप म संघरही। कार्यक्रम के अगुवई राज्यपाल रमेन डेका करही। ये बेरा म राष्ट्रपति ह मुख्यमंत्री जनजातीय ग्राम अखरा विकास योजना के शुभारंभ करही अउ जनजातीय विद्रोह के नायक अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के परिवार वाले मन ला सम्मानित करही। ये कार्यक्रम म विशिष्ट अतिथि के रूप म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री जुएल ओराम, जनजातीय कार्य राज्य मंत्री दुर्गादास उइके अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू घलो मौजूद रही। जल संरक्षण अउ सामुदायिक भागीदारी के क्षेत्र म छत्तीसगढ़ के 12 ठिन जिला रईपुर, गरियाबंद, महासमुंद, राजनांदगांव, बलौदाबाजार भाटापारा, धमतरी, बालोद, बलरामपुर, बिलासपुर, रायगढ़, दुरूग अउ सूरजपुर ला इनाम दे गे हे। काली नई दिल्ली म राखे गे छठवां राष्ट्रीय जल पुरस्कार अउ जल संचय जन भागीदारी अवार्ड समारोह म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ये सबो जिला ला सम्मानित करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये जिला मन के उपलब्धि म इहां के लोगन अउ जिला प्रशासन ला शुभकामना दीन हे। प्रदेश म 4 नवंबर ले मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, करे जात हे। ये अभियान म राज्य के करीबन 99 प्रतिशत पंजीकृत मतदाता मन ला गणना प्रपत्र दे गे हे। सबो विधानसभा क्षेत्र म नियुक्त बूथ स्तरीय अधिकारी, बीएलओ, ये प्रपत्र ला बांटे अउ इकट्ठा करे बर घर-घर पहुंचत हे। अब तक करीबन 27 लाख गणना प्रपत्र के डिजिटलीकरण हो गे हे। मतदाता voters.eic.gov.in portal ले ऑनलाइन गणना प्रपत्र घलो भर सकत हें। कोंडागांव जिला म पाछू रथिया होय एक रद्दा दुर्घटना म पांच झिन मनखे के मौत हो गे हे, उहें सात झिन आने मनखे घायल होय हें। घायल मन के इलाज जगदलपुर के अस्पताल म चलत हे। खबर के मुताबिक, फरसगांव थाना क्षेत्र के 12 झिन युवक फिलिम देखे बर कोंडागांव गे रिहीन। लहुटत बेरा उंखर चौपहिया गाड़ी मसोरा टोल नाका तीर खड़े ट्रक ले टकरा गे। गाड़ी के रफ्तार अतका तेज रिहीस कि पिता-पुत्र समेत पांच झिन मनखे के मौकच म मौत हो गे। जंगली जनावर के सेती फसल खराब होए अउ बाढ़ ले धान के फसल के नुकसान प्रधानमंत्री फसल बीमा योजना म शामिल हो गे हे। केंद्रीय कृषि मंत्रालय ह बतइन कि राज्य फसल क्षति बर जिम्मेदार जंगली जनावर मन के सूची अधिसूचित करे जाही। संगे संग ऐतिहासिक आंकड़ा के आधार म संवेदनशील जिला या बीमा इकाई के पहिचान करही। ये फैसला खरीफ मौसम बर लागू होही। एखर ले वो राज्य के किसान मन ल जादा फायदा मिले के उम्मीद हवय, जिहां मानव वन्यजीव संघर्ष के स्थिति जादा हरय। वो राज्य म छत्तीसगढ़ घलो शामिल हे। भारत के 56वां अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव काली ले गोवा के पणजी म शुरू होवत हे। 81 देश के 240 फिल्म के शानदार सिनेमाई उत्सव के आयोजन 28 नवंबर तक चलही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह पीएम किसान सम्मान निधि योजना के 21वां किस्त करिन जारी। धमतरी म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय कृषि मंत्री होइन शामिल। किहिन कि किसान मन के हित सरकार के सबले पहिली प्राथमिकता हरय। राष्ट्रपति राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली अंबिकापुर म राखे गे जनजाति गौरव दिवस के समापन समारोह म संघरही। ये बेरा म मुख्यमंत्री जनजाति ग्राम अखरा विकास योजना के करही शुभारंभ। राज्य सरकार ह बिजली बिल म उपभोक्ता मन ल दे हे राहत, 200 यूनिट तक बिजली के खपत म हाफ बिजली बिल के मिलही फायदा। अउ छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म अल्लूरी सीताराम जिला म आज होए मुठभेड़ म तीन महिला समेत सात झिन माओवादी मारे गे हें। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।